मगर दिल माना तो निकरे सिंध धरती तो अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ सां गॾु आऊं आहियां नीरा सिंघो। हेडलाइंस हमारी थियूं 4 बजे वारे बुलेटिन में अवां खे भली कार कंदासीं। बुलेटिन जी शुरूआत इन अहम ख़बर बुलेटिन में ज़िक्र कयूं था सकाफ़ती तक़रीबुनि जे हवाले सां। कंडियारी जे ॻोठ कमाल खान मरी में मच कचहरी कोठाई वई, जंहिं में सुगड़नि ऐं फनकारनि फन जो मुज़ाहिरो करे सकाफ़त खे भेटा पेश कई। तफ़सील ॿुधाए रहियो आहे अकील वसाण। सिंध टीवी जे ऐलानियल सकाफ़ती ॾियारे जे हवाले सां ॻोठ कमाल खान मरीम जो अख्तर हुसैन मरीअ जे पारां ही मच कचहरी कोठाई वई। ॻोठ कमाल खान मरी में मच कचहरी में अची शरीक थिया आहिनि। असां हिननि जा थोराइता आहियूं ऐं ही मच कचहरियूं या ही सकाफ़ती प्रोग्राम जेके आहिनि असांजे धरतीअ खे उजागर करण लाइ ऐं सिंध जी वारसी जा ॾींहं तमाम बेहतरीन ही प्रोग्राम हुंदा आहिनि असांजे सिंध जे हवाले सां। असां ख़ुशकिस्मत आहियूं, सिंध असांजो वतन, सिंध असांजी धरती आहे जिते अहिड़ा मिड़ाका थियनि था, मोहबतूं हिक ॿिए सां वंडियूं था। टीवी ऐं पूरे उन सथ जा असीं थोराइता आहियूं, ख़ासि करे अब्दुल करीम राजपत साहिब जिन पूरी सिंध जो आवाज़, मज़लूम जो आवाज़ उजागर कयो आहे। सिंध टीवी जी जेका आहे असां हमेशह जेका असां शुरूआत कई आहे 4 दिसंबर जे हवाले सां जेका शुरूआत थी आहे उन जे हवाले सां असां नंढड़ो हिकिड़ो प्रोग्राम रखियो आहे असां पंहिंजे ॻोठ में जिते जायूं जानारिन नको संदो सीर जो मप न मलान, दरिंदा दरिया में वाका कयो वरन, सॼा बेड़ा ॿार में हलिया हेठि वञनि, पुरदो पैदा न थिए तख़्तो मंझा तिन, अहिड़ो कर कुननि में वया कीन वरन, उते अण तारनि संदो लंघाए सीर जो। जिए लतीफ़ जिए सिंध। सिंध तोखे सिंगारे वेंदासीं, दुश्मननि लाइ ॿारे वेंदासीं, वियो सिर असांजी त परवाह ई न आहे, शहादत जाम पाण खे प्यारे वेंदासीं, थियो ज़ुल्म तूंसां हर बेरा, ज़ालिमनि जा अगरि ॿारे वेंदासीं, सिंध तोखे सिंगारे वेंदासीं। जेॾो तुंहिंजो नाव बाजबो उॾाई मंगा, रे थंबिन रे तुणियनि तूं छपर तूं छा, पुॼाड़ो कां को फेरो कजे फज़ल जो। के फनकारनि पंहिंजे फन जो मुज़ाहिरो कयो ऐं देसी खाधा ठाराए ऐं उहे महिमाननि खे खाराए विया। कैमरामैन साथी सां गॾु अकील अहमद वसाण, सिंध टीवी न्यूज़ कंडियारी।